रायगढ़ भारतीय जनता पार्टी के दिग्गज नेता मन अपन कार्यकर्ता साथीगण के साथ में रायगढ़ विधानसभा क्षेत्र में होवत छत्तीसगढ़ राज्य शासन भूपेश सरकार के तानाशाही, विकास के नाम में ढकोसला और जनता बेबसी, लाचारी सहित शहरी और ग्रामीण क्षेत्र में जनता के ऊपर म वादा खिलाफी कांग्रेस सरकार के बदहाली कुशासन रवैया के चलते में अब प्रदेश के भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता मन अब बदलबो सरकार के तहत म कमर कस के अब विधानसभा क्षेत्र में घेराव के कार्यक्रम ला गति दिन हे, जहां रायगढ़ विधानसभा क्षेत्र के तहत में अब चुनावी रण के हुंकार ला मार के रायगढ़ के भारतीय जनता पार्टी कार्यालय ले हजारों के तादाद में विशाल रैली तैयार करके रायगढ़ शहर के सड़क डहार में विधानसभा, रायगढ़ सरकार और रायगढ़ नगर निगम सरकार के बुता काम, जनता मन के ऊपर म होत समस्या और विकास के नाम में लूट खसोट जैसे अहम बिंदु ला लेकर के सड़क डहार में विपक्षी दल के गर्जना ला गरजत हावे, जहां भारी संख्या में हजारों के तादाद में भारतीय जनता पार्टी के विधानसभा क्षेत्र के कार्यकर्ता साथीगण मन, रायगढ़ भाजपा के नवा जुना नेता कार्यकर्ता मन विधानसभा घेराव के तहत में रायगढ़ शहर के गली चौक चौराहा ले होकर के सड़क डहार में गुजर करके रायगढ़ विधायक प्रकाश नायक और रायगढ़ नगर निगम महापौर जानकी काटजू और कांग्रेस के लचीला काम धाम, कमीशनखोरी, विकास के नाम में बस लूट खसोट, ढकोसला जैसे अहम बिंदु ला समस्या रवैया लेकर के अब रायगढ़ शहर नगर निगम के ठौर में धरना प्रदर्शन करके हल्ला ला बोलिन हे, जहां कांग्रेस के छलिया नीति और विकास के नाम में भारी ढकोसला, भारी तादाद में बदलबो छत्तीसगढ़, ये दारी बीजेपी के सरकार के हुंकार ला सामूहिक आंदोलन के रूप में बरसना ला बरसाइन हे, जहां सैकड़ों हजारों के तादाद में भारतीय जनता पार्टी के नेतागण मन रायगढ़ नगर निगम में बदलबो सरकार, बदलबो छत्तीसगढ़ के तहत म गर्जना ला गरजिन हावे। मूलतः रायगढ़ विधायक आदरणीय प्रकाश नायक के अकर्मण्यता कहा, लापरवाही कहा, कमीशनखोरी कहा, जनता के सुख दुख के प्रति घोर असंवेदनशीलता कहा, ये सब के विरोध में है। मतलब रायगढ़ विधायक प्रकाश नायक के विरोध में ये हड़ताल हर होइस हे। और आम जनता हर समझथे, कहत हे कि अब ओला नहीं सकबो ओला, और बदले बर है। ये आवाज चारों तरफ आत हे। हाँ, तो विरोध आज प्रदर्शन काबर होइस, ओकर बताओ, प्रकाश नायक और विधायक के पीछे में। भाई, प्रकाश नायक, मैं उल्टा प्रश्न पूछत हूँ। 5 साल में बताओ तो प्रकाश नायक कौन बुता ला करिस? एक ठे बुता बताओ। पूरा रायगढ़ विधानसभा में, चाहे सरिया क्षेत्र हो, पुसौर क्षेत्र हो, कोड़ापोल क्षेत्र होय, लोइंग क्षेत्र होय, रायगढ़ शहर होय, एक ठे अच्छा बुता बताओ, प्रकाश नायक का करिस? नहीं करिस। कोनो बुता ला नहीं करत हे भाई। तो काबर विधायक बनाए हैं? काबर बनाए? हैं? काबर विधायक बनाए, बता। कोई बुता ला नहीं करत हे, अउ तो अउ छोड़। गांव में जाइए तो सरपंच बोलथे, "भैया यार, तो अब बिना कमीशन कोई बुता नहीं करत हे।" मैं पूछे, "किसे?" "अरे भैया, हर चीज के रेट बांध दिस हे और 20% कमीशन बिना कोई बुता नहीं होता गांव में।" ये हाल गांव के कर दिस हे। अब शहर में अपन देखे भैया, पानी के पूरा एक महीना ले पानी के बड़ किल्लत चलत हे, बड़ तकलीफ हवे। मतलब मनसे मन ला पिए बर पानी नहीं मिलत हे, साफ पानी नहीं मिलत हे। और प्रकाश नायक कहाँ एक महीना ले? एको घां तो झांके रहतिस रायगढ़ में, एको घां तो कोई मोहल्ला में जातिस कि भाई मन तुमन किसे जियत हा, किसे पानी ला पियत हा, का तकलीफ है? झांके बर नहीं आइस हे रायगढ़ में। हाँ। तो अकर्मण्य होइस कि नहीं होइस, बता। होइस ना? वही सब बात ला लेकर के जनता फैसला करत हे कि अब ये विधायक ला, आदरणीय प्रकाश नायक ला, अउ नहीं सकन ना, ओला बदल दो। और एक बड़ी हड़ताल है इसमें। ठीक, धन्यवाद।